जवाब भी देख चले के बाद एक समय के बाद तो जब समय में ये गणेश भगवान बहुत छोट प्राणी गणेश पुराण में निकल बा वो के बहुत छोट प्राणी अब सबे देवता के सभा लागल रहे उस सभा में एगो शर्त रखल गई जितना भी आई ना कोनो देवता केहू से केहू कम नहीं के बा नहीं के ना केहू ना मान ली कि के 15,000 के मोबाइल चलाओ तनी का जी सबका तो पीछे वाला 20,000 के चलाओ तरे उनका साइड वाला तक 35,000 के चलाओ तरे केहू से केहू कम बा कौन ना लेकिन केकरा के मानल जाई कि इनमें सबसे 20 के बा वही लगान ओ देवता में भाई की सबसे पहला भगवान केकरे के मानल जाई एकर कोनो निर्णय निकाली ओहू में सर प्रधान रहे लो जंगा ई हमने के ग्राम सभा में बालो काजी हां हां ओए मुखिया जी कहने की है देवता ऐसा करेंगे जेकर जेकर जौन जौन सवारी बा ओ सवारी दे देवे के आ जाके एगो जगह बताओ गई रहे वो जगहिया के नाम हमार शर्मा जी बताए ओइ जैसे पचकर्मा को के आउतबा अजे पहले आई ओकरे पूजा होई एहे बात हो ये सबे अपन अपन सवारी लेके चल गई केहू हाथी लेके गई केहू मोर लेके गई का जी बात सही है ना ये भगवान लगनी सोचे कि सबे लोग अपन अपन लेके चल गई हम छोट पैर के हमारा सवारी मिलल बड़े छोट मूस हम के न जाई ये गणेश भगवान सोचते रहे